लेवे की व्यवस्था कर रहे थे, मड़ुआ का कहा, मड़ुआ कहा, मड़इया कहा उसे। हाँ, अच्छा, मड़इया बना है। हाँ बाई, मड़इया बना थे, जो ढबुआ तनक सुधार रहे थे। हाँ, अच्छा, मैंने कही दी यहाँ रोटी। कब से भूख लगी है, रोटी बनी ही। आई तो अब ले तो, ओए, कोने का भूख लगी, खाना यहाँ थे। दे, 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 जल्दी दे, मुँह तो यानी भूखन के मारे। जा रखी है। हाँ। और मैं तने आओ, तुम खेत देखे आए। हाँ, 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 हाँ। खा लिया तो मैं। हाँ, मौं तनक ढो देखे हैं, क्या मौं? हरो, देखो, दो पुई पिसी खा रही। तो पुई नाच कर रही। ओ भगवान, जो सास माता देखी राम देख, कछु नहीं आई मेरी तो पूरा ही खा लगा हुआ है। ओ भगवान, ये लोग यार जान जाना पेड़े खेत में, मैं तो जाना, एने नहीं देखा जे ते का खो, बस भी आउत के का खो, जा तो मैं उन्हीं से पूछा, ये का कहता ते पए पए। अरे राम राम काकी। अरे राम राम भैया, राम राम। ठीक हो? हाँ, ठीक है, गए हैं, जो करो, हाँ, को देंगे, चलिए, ऐसे ठीक है, गए हैं। बैठो, बैठो भैया, हाँ, बैठो, बैठो। अच्छा, बैठेंगे तो ना। सोमो तना जो गुड़ है, तो टूटे है। हाओ, हाओ, का है? हाँ, दिन में बैठ का। और सुनाओ तो कैसी का फसल? अरे अब जाई नहीं भैया, देख ले फसल ऐसी ये लखाओ, देखो तो कक्का ऐसी ये लखाओ, देख तो कच्छु लनी बचो लोग यहाँ देख को खागा कोई कक्का ने खा लई। अरे हाँ, उनको तना पेट पिरात तो आज। हाँ। तो ऐसे डाया हो तो कल। अरे भैया, उनको नहीं पिरात, उनको तो सब एक रोज पिरात भी तो कहती हैं। अब अन्य उठे थे सो का ढबुआ से सुधारते, कहाँ सुधारते? हाँ, वो तो मैं देखी और रात में पेट पिरात तो सुबह ढोया पड़े हैं लेड़ू छक्का की। छक्का भैया। हाँ, लेड़ू छक्का भैया है जोन। ओ, उनके ढोया पड़े हैं। बड़ी दा, बड़ी दा बजा। हाँ, हाँ। वो जोन को एंटीना लगो, ये सो हला। ओ भगवान, देखो तो भाई। ये भैंसी तो लगी को। अरे भैया, ऊ में का देखा, तू में कच्छु नहीं है राम। अरे ऊ में नहीं देखो, ऊ में नहीं देखो, कच्छु नहीं है राम धई। अरे हाँ, काकी लगी तो है जी एक दो। देख, तुम कच्छु नहीं बची, हमें लगा तुम्हारी खात रहत हुई है, नहीं? गाँव खाता था काकी, तुम देखो तो। कच्छु नहीं बची है, होती तो हम दे देते। एक दो ठगुआ तो टोई ला जा कही भैया, हाँ। ये ढोर तो बताओ, की की के पड़ी रहत? अरे, जे पेड़ दे दे गाँव के। पेड़ दे, बे तो मैं कहती कि रामदेव को हमने जान जाने खुआई, कच्छु नहीं है ना, ने पिसी वाई खेत में पिसी नहीं बची, उन्हें सास माता जी में को सगरो खा ला। अरे, 2 घंटा चाहता है, 2 घंटा। ओ भगवान, मतलब ओते बिठाए बैठे है तो ढोए पेने है। तो ले जे काम आए जाए। बात कोई में लगा ली। जे बातन में लग जात उते से तो भैया ने बिहाई में आई काए खे। कहना मैं जाता हूँ बस बे ढोए मोय पड़ा। उते से तो मेरे को खा पी के आती है सो भगत है कि का बताओ, मैं तो कहना देखी है ना। बात कोई में जो लो बे ढोए पेन दे माई के माई। भैया तुम सही कहते हो। ये सो कह दे बे, बे नहीं हमें एंटीना वाले का। हाओ, हाओ, बे खुद है शामिल होने में। हाओ, छक्का। हाओ, बे सही काम। हाओ, लेड़ू छक्का है। हम चलाते हैं, कब मनो हम ने का जो। भैया, हमें नहीं कहने काऊ की तुमने बताई, हमें तो काका कौन बताओ ते है का छूलो। बे सोई हूँ सही सिट्टा सी है। हाँ, नहीं तो बैठ गया कोनो में लगा सो बतियाऊं लगे। देखा तो मैं आज ले तो खबर। सुनो, जा तो रही है। अबे तो आई नहीं देखो, मैं नहीं है, राम धैले भैया, मैं नहीं है। No, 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 no. नहीं तो, ओ, तुमने टोइयो, हम कौन चढ़ पाओ, जे ही हैं चढ़ जावा। हाँ, अरे हम काका छुआ दे। आओ तो ये चलाते हैं, राम राम। मैंने देखो भैया, अरे एक ठो टोलन दे काकी, एक ठो। नहीं है, राम दे, आई यार। एक ठो लेओ। अब बताइयो ना तुम उन्हें, हैं? ये टोल नहीं है, कहीं टोल नहीं है। मजा आ गई आज के चना में तो बढ़िया पानी मिलेगा, देख क्या चना भरोसा। आज तो गाँव में हम बिल्कुल अगर फरे आ नहीं तो गाँव में चना ही चना से पूरी दे इतना चना फरो तक तो। सारे हमारे ढोल धनिया है ना, हम तो वो जा लोग आए थे, हम अपने छेड़ जा कहीं, देख तो सोएगा। देखिए, वो तो नींद सी लग गई थी रोटी खा के। मैं पूरा हाँ देखी आई, पूरा भाटा देखी आई। अच्छो है। आई अच्छे की का कने, तुम का कहते, मुझे तो बताए थे। मैं ढबुआ बनाऊँ तो। जो तो आ राजा बनाउत हो, आज ही आउत रहे तुम ब्याह कइ खे, एक सुकाउन तो करे आउत हो। जा कही? हैं? देखो सही सही बताइयो। हाँ। मैं तो इते हाय खेते आउत हूँ। मैं तो आउत तो हाँ, का करने? जाके देखो, पूरे हाय भाई में फे आई। हैं? ये अपने खेतन में, वो है तो सबके खेत अच्छे फए, हैं। अच्छे जमे हैं। अपने खेतन में कहे हो ढोरन ने खाई पिसी, सास माँ, कछु ही नहीं बचो ने। अबे ले, तो लाने यही समय कत्तो के मने नया फैशन का हुआ, नया जो चश्मा लगा ला, सो तो दिखात नहीं है। तुम्हारी मूड़ पे चढ़ो, वो तो दिखात है, चश्मा के हो, जोन नहीं तुम्हें दिखात, पूरे सगे हाय खा ले ढोरन ने। अब बच्चे ते कहाँ भगत है, उसमें तो आप जाइते हो मई हो। आई तो तुम कहन लगे के मई आ जाए, जे कले वाले खे, सो मैं चली आई। अब तो देख तो हार गई गंगा साथ। आई मैं तो हार गई, सो हार गई, वो मो दुख नहीं है। हाँ। मैं तो घर बैठ जे सो ले हूँ। हाँ, हाँ। देख तो सगे हाय पूरा नाश कर रहा है, ढोरन ने कहाँ कहते हैं अब मैं का बताऊँ, बे दो ठो ढोर लपके हैं, बे ओजरा हैं के को के आए हैं, तो मैं तो पिस जाऊँ हाँक हाँक के। अब बैठा ही नहीं पाउत, तो कौन था, फिर की किया बे ढोए, की किया, पता है तुम्हें? अब मो तो नहीं जानकारी मिली है, अब तो मिली हो तो बता दे। मैंने तो देखे सो मो जानकारी। हैं? बताई हो ये कहा, मैं कौन घर आ जात हूँ कि कौन की गो ढोए। अच्छा, तुमने ढोर नहीं चीने? हाँ, तो हाँ। तुम का कहत, मो लगत कि हम गप्पे घालत रही थी यो। हाँ, हाँ, वो तो, हाँ, हाँ, कछु नहीं है। हाँ, मैं जानत तुम्हें। अब ले तो का करने अब। लेते मोए बे लाला हैं। कौन, कौन? आई बे छोटन बड्डन नहीं कहा। आई बे तो पक्की दोगला। हैं? दोगला नहीं, राम जी देखो 100 टका नोनी बात कही उनने, मो तो बिल्कुल दोगला पर नहीं लगो बे, कत्ते मोए। हैं, कत्ते बे हैं बे छक्का दा। बड़े दा बजा। अच्छा, उचटा गया बा। हाँ, वो आई जो उके वो टोपा में वो लगाए थे कि लंबा पाइप तो। एंटीना है बना, हाँ, एंटीना। वही, वही। उने कहा दे, फिर वो पता है, उने तुतलियाँ ने लगा थे। ओ भगवान। के चका थे? हैं? हाँ, जैसे मोबाइल में। बातें नहीं घुमा, मुझे सुनो। हाँ। बे मिले थे छोटन बड्डन हैं। हाँ, को तो बे लाला हैं, कत्ते में लगा गेल में। हाँ, हाँ। कने हम नौ खेत देखबे आए थे, काकी हम के अच्छे आए थे भैया। सब भी बताने लगे, मैंने कि देखो तो पूरे सगरे हाय नाश कर दी, ढोहन ने की किया पड़े रहत। हैं। सो फिर भी ये कहन लगे उन छक्का दाऊ किए पड़े रहत हैं। ओ, के बगल ये तो अरे कोई तो सगरे तमने नाश करवा रही पूरे ढोहन से, मेरे को पूरे हाय की देखो तो अब मो का पता होत जे ना तो अबे तो मैं उनको एंटीना में एंटीना मार फेंक देतो। तो बहुत रोटी मोटी खा के सब ठालूगन में गप्पे मारे थे। ये तो ला अभी क्या कहते, अबे कहते कि मुझे ज्यादा खुआ दे, मैंने की देख भैया मैं का की आउत नहीं है, मैं तो ला अभी धोती जो नहीं हुई है। अरे तुम बात में लग जाते, देखो तो मैं खेत देख आई, मैं मौस होई गई थी छक्का के, मो छक्का दावन के खेत। उनके खेत तो जमे राम दई ये से तो राम दई उन्हें घर पाए पाए ऐसे ही चलो जाने। देखो सुनो तो मैं जात हूँ, मैं तो, वो तो अब धा नहीं बंद रहा। चल तो तू चलने तो ते चले। लेकिन मैं यहाँ तो छोड़ो नहीं उठे। बैठे तो ढोर पे नहीं हाथ पूरी। वो ये सब पता ते पहले ही आ जाती कि उके ढोर पे रहते हैं। अब मैं कौन गाँव में चीज आते वहाँ से की। अब मैं तो जाते ही हूँ, आज तो देखो मेरा टूट। वैसे ही क्यों खेत आई को नहीं आते, मैंने देखो तो तना। हाँ। अरे तो उगे सही तो ठीक है लेगा। हाँ, तो मैं हाथे चला तो। हाँ? काय, काय कर रहे? अरे मैं तो जाना थी तो बिचकुना खड़ो है। बिचकुना की खेते डरा गई। अरे मैं डरा गई तो जे ढोर तो हुआ पहले हमसे डरा। अच्छा, ढोर आने के लाने तुमने कहा होता। हाँ, मैंने की, हाँ? ढोर पे रात दूसरा के ही में। अच्छा। तो कोई ढूंढा तो नहीं आ जाता, मैं तो ऐसे ही बंद मैं ढूंढा, मैं तो गिरा हूँ। मैंने की तो बिचकुना तो खड़ो है। अरे, मुंह देख के कब तक उठा रात के नहीं थी। ढोए पिरात हमाए। हैं? चीन लेते तो लठ देत आ जात। अब ऐसे में कोनो चीन तो ना पे। हाँ। अब ते ही नहीं चीन पाए तो वो कोनो कौन से चीन ले बता? अब बिचकुड़े कहाँ बने थे वो? वैसे तो बन गए थे हम। अच्छा। चल, मैं रोटी के ले आई हूँ। अच्छा, रोटी के आ गई। हाँ। अब भूख से बहुत लग गई थी रामधई। हाँ, चल, चलो तो, हाँ, हाँ। चल, चल, मड़ई लो, चल, अपन तो खाबी, ठीक है? हाँ। ते खाया ही। बढ़िया, तू रोटी बन पाई। हैं? काम काज में लगे गए थे। हाँ। चल बैठ, रोटी तो ले आऊँ जल्दी। आई तू भी आ गया। लग हो गई ये सही। लग तो नहीं गई? लग। हाँ, तो का खाट पे बैठ लिया? अरे हाँ, नहीं तो बैठ लिया, हाँ, अबे तो लुढ़क पाया था, कौन था? आओ, आओ। कब से कना तुमने पूरी नाश करवा दई खेतन की, उनके खेत तो देखो। हो जाऊंगा मैं, वो तो आई तो मैं नहीं होता ना, चला परमेश्वर। चे, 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 के मार तो कथू नहीं हुआ है जात यार। पूरी नाश करवा दई। देखो तो कैसे बैठे। हाँ, बिचकुनो तो हूँ। वो कौन देखी गई? ओ भगवान, देखो, कही थी, देखो। जे ढंगा का देख तो अपने खेतन की पूरी नाश हो गई। ये सो। हाँ, तुम्हें तो को कछु नहीं दिखाते। अब देख, भगत जाई, बहू चाहिए, जे ते तो कह चल था, मैं बहू से का कहबो? देखो, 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 बिना जाए तो अब ये बिचकुने संगे। चल गई अच्छी, और चल गई। वैसे तो मैं लवा लिया। हाँ, भौजी। तुम्हारा की ने ना रख दा भौजी। सुनत नहीं है, कहाँ गए वे तुम्हारे? मैं तो हते नहीं हो तो चले गए थे। ओ भगवान, माँ चले गए थे। हाँ। वो तो मिले नहीं है, और जे को आ? जी से तो लगाते हैं। अरे तू ये कितने बता रहे थे, कहाँ रहे हो? ये पता पे उड़ान लेके आते तो मैं तो होगा तो ठोना के मुंह काम बीच में बिदे हो। अच्छा, तुम यहाँ से खड़े हो गए। वो आका नहीं। अरे, आदमी जा, आवाज आ रही, खड़े हो जाओ। बताऊं नहीं आती यार, तू आप भाई जो नहीं पूछे, देखो, आप कौन से निपट गए? भाई बेटा, कहाँ जो लगो गड़गड़ावे? ठीक है, अब दे, अब तुम बता, मैं क्या कहता? कहाँ लगो जो? ये क्या बे? हैं? हाँ। का रे, भाई, ते अपने ढोर का, ते अपना तो खेत रखाए हैं, हाँ, हाँ। और देखे हैं, का हमारे खेतन में ते ढोर पेड़ देते तई, और फिर सुबह ते बांध लेते चले, मुझे तो बंधिया है। कौन है तो तू? का रे, वो ने, झटावा। देखो तो, इन्हें अपने मन से तना की नहीं लगाते। Oh no। सोनी होत की जी के खाने अरे, हाँ, ये तो कहते हम ऐसे बीच में बन जाते थे, तो ये तो ढोर नहीं आवते हैं। क्या नाव के हम तो मन के लिए रखाव दे, अच्छा, रखाव दे। रखाव का नाम ले लो भौजी, तुम्हारा नाम रख दा भौजी जान। हैं? देखो तो तुम पूरे खेत देखिए। कीने तो जो नाव रख दा भौजी। अपने तो पूरे ढोर नहीं बंधे होते। बंधे नहीं अपने तो पूरे। हमें देखो सुन में मिली है, हमें बतान दई कि तुम्हारे खुद के ढोर जे खुद पेड़े हैं खेतन में। देख ले, अब तू ये सामने में खुद बनवा बिचकुना। देखो पूरे ढोर हैं बने अभी। राम धैलो मेरे को पूछ सके, नाश कर दे इनने पूरे खेत खोवा दे, पूरे ढोर। तो पहले देख ले, हमारे खेत देख ले। क्या बता? ना तो फिर देख जो डंडा आज बे कोई बहुत ही ले लिया। बात तो सुन ले यार, डंडा। देख ले अब। अच्छे को काम मत। से नहीं लगा, कहे जे फटा फटा बाल बच्चे लुआ फिर रहा हमन, वो सज्ञा फिर रहा है का घूम के प्यासे। कहे जब मैं बिचकुना बनो तो तेने चीन पाओ तो मुझे। मुझे ने कहा चीन पाओ। बता तो ढो तो वरना डरा। अरे तुम्हारे अब मैं कैसे का कह दिए, तुम्हारे विश्वास नहीं आ राम धैले, मैं तो पूरा हाल को हाल रखा है। हाँ, रखा। ये अपना खेत है, रखा, काहे दूसरन के में छोड़ा दे। समझा तो आई ते का छोड़ा। चपा चपा नहीं कहा दो, आई, बनी खाने तो चल तो, अरे बात कर, चल तक पहले। अरे भैया, हम खेत है, खाए हैं, खेत, खेत। ये तो जो खचुए ला। देख तो खेत, देख तो, देख, ना, देखो तो। तू ही नाश खा के धर दी। देखो तो राम, राम, कच्छू नहीं बचो एक बिल्कुल राम दई। देखते राम दई पूरे आज वो नुकसान जाने खेत को। नुकसान। ले बे। ना तो खेत आज मैं काटो। अरे भैया, मोए नहीं गए, मैं तो कह दी कि मोए ढोर नहीं गए, मोए। किसने कहा, किसने कहा तू? देख तो भैया, समझाइए, मोए ऊपर चढ़ रहा जो। देख तो बिस्कूना भैया, देख तो, देख तो भैया, मोए पूरा खेत खुआ ला, ये ही नहीं बता। अरे भैया, चार जने जोर ले लाओ भाई, ने। जा सही पते की बात। देखो तो जमी है नहीं। चार जने हो, देख। नहीं है, चार जने जोर ले। देखो बेटा, हमें किच्चो पिच्चो पसंद नहीं है, का इंदा उसे। अब जो भैया कह रहा है कि दो आदमी जोर ले, तो एक काम कर, दो आदमी हटे होंगे। सूखे तो वहाँ जान, अपने लोग तो गवाए हैं, गवाए हैं अपने लोग। जा, जा तो नेता हो, मुखिया हो, ते टेर ले आ जा। तो ही में हमारे ढोर पड़े, हमारे टेर जा। हमें वो आदमी हटे जा, ना तो मुड्डी फूट जा, मुड्डी। पहले चार जने जोर लिया, दो जने में जात ले, दो जने और चार जने जोर। बताई मैं छट्टन बड्डन ने के तुम्हारे ढोर या। अच्छा, देख बेटा, देख बेटा, गाय आई तो दिख गए ने उल्टी सीधी ते। हाँ। अरे, काय लगो ये लोगन के बात का, मैं तो कछु नहीं किया। हाँ, तो जा, जा, टेर ले तो जा। आओ, ले, मैं जा। काम कर लड़ो ने। दो जने बैठा ले, दो जने हमने। हाँ, हाँ। जा जाना, दिखा दे लड़ाई में का फायदा है। नहीं, कछु। जा तो बात सही कहा भैया। चले जा, टेर ले आओ तुम, मैं तो जे ने। मैं ही टेर ना यार, मोर तो नुकसान है बा। चले जा, टेर ले आओ, मैं बैठी हूँ सही। कौन ठटरी के बनाना न मुझे तो घर बने। नास धारे का वाके मोए खेतन की बड़ी ना। नन्ना राम राम पहुँच जा। राम राम भैया, राम राम। जाके मैं कहा दो जना हो भगतिया हो, बैठा रहा हो। वो का ऊ छत्ता भैया नहीं है। हाँ। ऊ बता मोए खेत में राती रात रोजीना ढोर पेड़ ले। हाँ, जैसे दो जना है नहीं, कई। वही के ला। का कर रहे यार तुम, आओ को करो खेत यार, उठाओ जियो को तो यार, आज कब लवा तुम, हमारा पानी कब हुई गया फिर यार, सूख गई उनाई, तुम बताओ। नहीं कछु, जल्दी जाओ, कभी ऐसी तो आदमी के खेत में ढोर पड़ रहा है। हम जा। अरे, का के यार, चार जने जो जा यार, मन जोते। भागे बेटा, भागे बेटा। तुम के आए थे, बड़ी देर के आए थे, आए हैं, देखो, बे आउत थे, नंगाते आउत थे, चले आउत थे। सही है, काम काज लगो, सबको सो टेम तो तनक लगे ही जात है। खेती को तो लगो ही, का कर, आए जात नहीं। का किया तुम सब जनन से? हाँ, मैं तो के आवाज चलो गया और के? अच्छा। हमने की जा, औलाद आज ही सो के नहीं? अरे। लगे बैठा के दो उनसे, हाँ, हाँ। आता भद्दा मुत जा, भद्दे आओ। बैठो, बैठो भैया, भैया। बैठो दादा, ली बैठाई। बैठो, बैठो। बे आज बहो बैठे। बैठो मुखिया भैया, बैठो। आओ, बैठ ले मुखिया भैया, राम राम, राम राम। राम राम, राम राम। राम राम, बैठ ले। बे आज बहो बे, बे आज। आओ। चल भैया, तो पंत तो आ गया, पूछ लेता, पूछने थी तो है। अब का पूछ लेती है, वो का, वो के लाने है, मैंने तो बोला है। दो लन, दो लन ती तय जो कहे तो चले आन लगो। अरे यार, उनको पंच जो के गाय नहीं से उनकी आवाज चाहिए होती, जो कीने डवाला, ये तो लेते हो, हाँ? हैं? ये कहा गदा जो अच्छा, एंटीना पेड़ रहते हैं। वो तो आप बता रहा सही। हाँ भैया, अब बता का होने? अब माला पूछ लई जा के का के तो होने। का भैया हो पाओ, अब जो का मैं रात ने दिन अपने खेत पे डरो हूँ, हाँ। और जो अपने ढोई माने टपरा में से रात के ढील देत, हाँ। और सुबह हो सुबह बांध ले, हाँ। इसे मैं के के परेशान हूँ, और पूरे ढोए खेत की नाश करवा दी। का भैया? मोए ढोर बंधा सबरे। हाँ। पहले इनसे जा पूछ लई जा, हाँ। कि इसे कीने कही है। हमारे के ढोर पूरे 8 महीना से घर बंधे भैया, कीने तुमसे कही? कछु नहीं लगत 8 महीना से, के 8 महीना से मोए खेत में तो धरे तुम देखो, इधर चिक चिक करने हो तो हम जा। हाँ, हाँ, भाई, भाई, अबे। हमन तो बैठे हैं, तो भाई जी का तुम कोई खिलौने तो इन्हें बुलाओ है, क्या हो? तुम्हें कीने कही थी, जा बताओ पहले। हैं? तुम्हें कीने मोए ला दो आदमी है गवाह। तो गवाह बुलावे दो आदमी। ये सही, जा बुलवा ले, जा। चल जा, भैया, टेले आ जाओ दो जना ना, चल जा। इतना सियाने जे बैठे तो इनसे पूछ लाई जा, तुम बताओ नन्ना। बैठ ले भाई, क्या? अरे आराम से बैठ। क्या क्या स्वाद रहूंगा यार भैया ना। बैठ जा, बैठ जा। भैया लगी तो नहीं है। चुगली आई का है बेनी, गोला टूट तो ये छे के लाने के तो लड़क गा। मुँह का को बोला भैया? बताओ थे भैया, बैठो तना, समझा, बैठते हैं। पूछ ले भाई, क्या सियाने आदमी से पूछ ले अपने पंच से। अरे ला भी कही थी जेने कछु। काम। तो का की से का कही थी तेने? मैंने कही, मैंने कही थी बिही लगी, खा के खा, बिही खा ले। अरे खा लेंदे। तो जो दे भड़िया हरा, भंगी हरा, पूरी ने। हाँ? कही तुमने हमसे जा कही थी कि उनके ढोर पड़े रहते, इनके छक्का दाउहन के। कही थी तुमने हमसे? जा तो मैंने कही। का रे तुम मैं ही कहे थे का दत का पहले जा तो बता, मैं ही का तो दिखा दे। चुगलिया ही कहे। भैया, तो तुम पूछो तो ना कछु। काय एक तैने देखे हैं ओके खेत में ढोर पड़े? भैया फटकी में बताओ, मैं तो देखी थी। फटकी का, का नहीं होते? सही सही बताइए भैया। भैया तुमने देखे थे? बीही खावे। हाँ। जो देर नहीं लगती मोय बीही। हाँ। तो मैंने गोर्रा भंजा लई। तो ऐसी कैसी गोर्रा? हाँ? गड़वा रहा था भाई, क्या तो चीन्हा नहीं है, वो तो जल्दी ना होया तो मोए मुँह पे। तो मैंने जल्दी यही है तो होते को डंडे तई मिल गा, कैसे लड़का था तू ना? तो मुँह गोड़ का भैया, तुमने ऐसी काया मिले जो है दई हो, देखो तो हमारी तो नास होएगी खेतन की, कहो वो कछु नहीं। अब देखो, सुनो, सुनो, कछु बात रहे, अब देखो। हाँ भैया, सुना दे, भैया, फैसला सुना, अब तेरे ना की माँ कहूँ, कहूँ से कहिए, ना की माँ ने कहूँ से कहूँ कहिए, ठीक है? ने भैया तुम लाई गयो, ने तुम लाई गयो भैया। हाँ, हमें कहाँ तुम अपने भैया ढोर बांध रही गयो। हाँ, जो कछु है, काहे के नुकसान खराब चीज है भैया, नुकसान में आदमी मिट जाए आए ऐसे। जा कह दे, पहले देख चीन लेंगे कि की के। हाँ भैया, देख चीन लीजिए तुम, जब कहिए कोनो भैया, उसे भी कह दे कि अपने रात के ढोर हाँ भैया, उसे भी भैया तेंगा में खा जाइए, भैया तेंगा में खा जाइए, ठीक है? अपने ढोर तुम अपने बंदेज में रखो। हाँ, हाँ, भैया तुम देख पाए कि तुम अपने बातचीत का आवाज बंद करो। जय राम भैया सबको। अरे जय राम जी कह दो कि आगे कछु और भी कहो। भैया रो, हमारा जो बिरजू भैया को चैनल है कि सबको सब्सक्राइब करने, लाइक करने और शेयर करने। और भैया रो, जो वीडियो हमारा केवल मनोरंजन के लाने बनो तो है, तो देखो ई वीडियो को मतलब है तो उद्देश्य है तो ढोरन पे से नहीं आओ। देखो काऊ के ढोर पड़ जात, कौन की कह दे, तो भैया हम पहले ढोरन छीन लो, देख लो कि की के हैं। ऐसे लड़ो भिड़ो नहीं, लड़े भिड़े में कछु फायदा नहीं है। और देखो खेतन को नुकसान हो तो भैया अपने खेतन हो देखो। भैया लग्गत बहुत लगी है, सब अपने अपने ढोर बांधने। और भैया नीचे हमारी चुटाई के जैसी घंटी बनी है तो दबा दी जरूर। भैया सब्सक्राइब करना अपन बिरजू भैया को चैनल और लाइक शेयर जरूर करने। और भैया कमेंट में बताइयो अगर जो कछु हम उनमें खामी है, कछु भी सुझाव देने।